देव काई बाजार भाजीपालो छे? अतराक नारळे पण, एक फुलेर हारे पण तमार, अतराक रेवडी प बेठेवाळू देवी काई आपास पकडन बेठी काई, तम खराय जना खायवाळी काई? अरे वो तो सारी ब्रह्मांडेर नायक छ, आदिमा शक्ती छ महाराज। तमारे अतरा कोळे बेठीच काई हूँ? अतरा कोळ दच नारळेर खरका। देवी याडी, मार बेटान बेटा हे देस। देवे कन मांगच। महाराज, 900 कन्या पुत्र होती, तरी का करणे लागे पती। 900 ती बाल बच्चा हे जाते, तो वाया करेर गरज काई नी। काई काई लोकून बाल बच्चा हेनी जातो साहेब। वो गुजरातेम एक बाई हेती ती, वो पेटे भात फेरकच। आणि वो ती काय जाते ते? बाई पेटे भात फेरी, लगे बाल बच्चा हे जाव। वो फक्त बाईरच हाते पेटे फेरती ती। एखादा चुकन मनख्यार पेटे जर फेरतो तो काई हो? अंधश्रद्धा छ महाराज। हो। जगदंबा मातार ई भक्ती करताना भक्ती कठीण छ। भक्ती तो कठीण चुळावरील पोळी। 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 भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, निवडी तो बळी विरळा शूर। मांस मछंदर मत खाओ महाराज। अरे मांस मांस तो सब एक है, हरिण बकरी गाय। वो आदमी बड़ा चूतिया है जो बड़े चाव से खाए। कबीर दोहा लखल। मार बगले मायर काई कोनी केवाळो। संत महात्मा जो लखन गे। महाराज, बकरीर मांस खाजो पण ध्यानेम रखाड़ो। बकरी खाए झाड़ पाला, उसकी उल्टी निकाले खाल, लेकिन जो बकरी को खावे, उसका क्या होगा रे हाल। कारण सज्जनो, माय बापो, भगवानेन शुद्ध भक्ती आवडत। मांस खाता हौस करी, जोडोनी वैरी ठेविला। यमे कन झारा देणू पडिया। आणि यम वोत ले जायर बाद आपण सारीन पूछच, बोल, तोन बोरी तांडेन जन्मेन घालो तो, मार भजन किदो काई? उपास पकड़ो काई? एकादशी उठला, एकादशी वदन तो मग धाबा पेतो तो। पण वो यमलोक सोटा ल तो सोटा। अरे याडी बापेर सेवा, याडी बाप, हम दो हमारे दो, अन बुड्ढा बुड्ढी फेंक दो। तळ हातेर खोडे प्रमाण याडी बाप जीव लगाए। याडी बाप चले जायर बाद हमारी भेना रोज बाहेर गळेम पडन। याडी मरगी वीरा, मारो मरगो रे बाप, मन मेलगे मोबी, वो तो तारे भरोसे पर। 9 मिना 9 दन। सोदो मारो बाळा, हनु केन पालणो हालाई, कत कत धुंडू याडी, खायेनी बाप, मन में लगे मोबी, वो तो तारे भरोसे पर। याडी बाप हलकेती मोठो करच। काते सरीको बंगला बंधावच, बार बाल बच्चा सुखेम रिय। पाळणेम घालच, याडी हलावच। अरे वो आजारी न पडी चालू करून हजारो पदार्थ खायेर छोड दच। आणि ऊच बाल बच्चा मोठो हेगो के याडी बापेन देतो। याडी कोण काय करेल का सभ्य? खरोच याडीन काय कळेल काय? आणि याडीन जर न कळतो, तो ई पाळणेम येतो तो नाही। डोळा माई काजळ घालेर ऐवजी हारे मरचार फोडी कोण घालते काय? मग आब कसं याडी तोन काय करेल? तांगडी आय महाराज, तांगडी लायर बाद पेले दन बाटी खायेन बेठो आणि ओर याडी ताट लेन आई। असो माथो फरगो, केला तो ई डोकरी कशेन मरी हुई? मार पत्नी जर आती तो कतरा मीठे दाट बोल बोलन, गुलू गुलू गप्पा मारन खातो। ई डोकरी केवे जावगी? रीसारी पण केदु आय नी। पेलो कोळो टाइम मुंडे घालो। बाटी जरा बरोबर पडे। याडी, तोन अक्कल छ? तोन डोका छ? तुला हे गो काय? अशी बाटी बनावत, अशी पोळी न अशी भाजी। याडी केला, हा, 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 हा। फरगो एकच दन मा। तुला तोन अक्कल छ? अशी पोळी आणि अशी वरण, ई तो मारो मरण। याडीन रीस आवगी, लगे, ज्यादा बकबक मत कर। ई पोळी नी वरण तार नवीन लायती जको बनायचं। पण तू काय केलं? हा, वरण जरा पातळ छ, पण घणो चव देरो। बाटी थोडा जाड हेगी, पण खायेन घणी मिठास लागली। तो ना वठाव मर्यामा। म्हणजे फरगो, जय देव, जय देव, जय माझी बायको, जे जे तू सांगशील ते ते मी ऐको, तू माझी अंबाबाई, मी तुझा भोप्या। कारण सज्जनो, माय बापो, याडी बापेन जीव लगाव। बेट बेटा आछे जन्मेन घालो। अब आपणे हाते माईती बाण छूट गो। पण पोती पोत जर तरी आछे लाव महाराज। बाईर पेटे माई बाल बच्चा रच न ऊ शोले पिक्चर देखत। ऊ पेटे माई बी देखत, ऊ बार आयर बात करतो। ए, सांबा! पेटे माई सांभळेल रच। कितने आदमी थे? जब बच्चा रोता है तो माँ कहती है, "सो जा बेटे, नहीं तो गब्बर सिंह आ जाएगा।" डायलॉग मारो तू का? पेटे माई सांभळ लिदो। करण याडी, मा भेनो, पेटेम बाल बच्चा रिय जना, दाणा आछो करतो करतो, ओ माई रे, धुळेरे गोळा मत खाईजो। तंबाखू घसणू काळ मिश्री मत लगाईजो। काई बी मत पीजो, कोको कोला। ऊ बार आयर बाद मत पीऊच। पिथाणी हमने तान दो मार। एक तो पिथाणी गाडी मुला मार। मला काय गो? आशीर्वाद दे। मला आशीर्वाद गाडी माईती दे। कोणी, कोणी, कोणी पगेन माथो टेकेल। माथो टेकून 500 रुपया मेलो। मग लाग आजी घडी भर दुसरे तू, आजी मेल, आजी दिस मेलो। मग वठाली तो पग गाडी लगान निकळो आंग। भाटा वठाली तो। मार मुला काय गो? 700 होतो। असे पेताळ। घणे पेताळ मला आज हमने। एक तो पाणी बाटली बिसलरी होती, बिसलरी मंगायो। उन्हाळेर तर पातळो पाणी उकळा, थंडी आण। थंडीला तो माई बर्फ। बर्फ देखू किदो घडी भर। वतरा माई वो दुसरो क्या हो? अरे पीनी आपण काय देखो? म विचार करो तू, ई बर्फ माई कुकांगे आवडा झाकणे माई। आवडा को मुंडो जन पूरो बर्फ कुकांगे आवडी। पियेवाळो। अब दुसरो तो आथो रेणू काई कसं। आज तोन काय मालूम छे, येंडो शिकलागो। वो कलागो कंपनी वाळे आंगाडी बर्फ घाला छे माई, अन पछे झाकणो लगाव। म्हणजे ऊ वोती ज्यादा होतो। अब ये कत इलाज भी है यो। एक तो पिथाणी नाय महाराज, म बाटी खाल्लो भूकच लागे निकला। आंगोळी कर लीधो म भीला जाऊं छू। सोगो क मन दिखाय निकला। चालेन लागो को एक पग आंगा पडत अन एक लारा पडत। डॉक्टरे कन जो मको आंबडेन। डॉक्टरे कन गयो, डॉक्टर दी गिलास पाणी पीन दो पहिले। माही घेऊन दी चार एक गोळी लाव, बोला थांब। कोण बी गिराईक कोण मळतो कधी काही म्हणालो। 200 रुपया काढा घरी, 200 रुपया लेलो। काई मेणे तरी घेतो लागो। एक गोळी ला, रात 12 वाजेन भरचक तावडेन बेठे रो, अन तीजी गोळी ले रो, तारी रोग खतम हे जाय। रात 12 वाजेन भरचक तावडेन बेठे। ऊ भरचक तावडो पडे नी, मु होटो काई। असे पल्ला पड जाव तुम्हारा। कारण सज्जनो माय बापो, आये जीवने भक्ती करो। भक्ती कसेन करच महाराज? संत महात्मा किदे, संसार डुबगो तरी चालिये, पण भक्ती सोडेरो कोनी। आपण तो येत काय, नुसतं एखादी बाई रोय तो ओवडी तो येत एकलो महाराज रे जाय। पुरे भडके। ही कलीर महिमाच। ऐका कलीचे महिमान। असत्यासी रिझले जन, पापासी देती अनुमोदन, करती हेळन संताचे। कारण कलियुगेर महिमा छ, कलियुगे माई खरो पचेवाळो कोनी, आणि खोटो पगे पगे पचिय, ई कलियुगेर महिमा छ। कारण जेन भक्ती प्राप्त होतो भाग्यवान छ। विठ्ठला, विठ्ठला। जगदंबा मातारी भक्ती साधी छेनी महाराज। जगद्गुरु सेवा भाया मा जगदंबा सेवा किदो। रपिया कटोर पाणी वकेवाळो छ। सेवा भाया केगो। रपिया कटोर पाणी वक जाय। आज बिसलरीर बाटली 30 रुपया मळरी। रपियार 10 चणा मळिये, बस स्टँड जाव तो चणावाळो असो गोल पुंगडी बनाल रच, असो वाटच पेट भरा जाय। कडक आवाज करा, कडक। पण खोलन देखे तो सात आठ एकच ओमाय फुटाणा निकळत। सेवा भाया के लागो, जंगल, जल और जमीन, इसको ताबे में रखिए। जल और जंगल, जमीन और जंगल, येर उपरेती जांगाळे तिसरो महायुद्ध ये। कारण सेवा भाया केगो, दारू मत पीजो। स्वतः सेवा भाया माळकरी हेतो तो। कन वो वन कचा तोडावाळो, मोतीवाळो, सेवा भाया केगो, वो पर चालो, आपणो कराई कल्याण जाय महाराज। ओर नाही चालानी ना आपण ओनेन बदनाम कराचा। ई भक्ती जे ओनेन विटंबना। कारण संत महात्मा कराई दुसरे जीव लेई महाराज। दया धर्म का मूल है। दया करो दया। दया ही धर्म आणि परमार्थ करेरो मुख्य साधन। कुणसोई संत महात्मा तमेन हिंसा मत करो, जीवेन जीवदान दो। हुंजे मोर वढायो सेवा भाया। गर्यास्या सरीको सांड, पाळ थाळीन प्राणी मात्रे प जीव लगावून पालन करो। भूत दया गायी पशूचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी। भाटार नंगारा घोरायो, मार सेवा भाया के लागो, मा गोरुना केसुला नाही मोराई।